मोर चूरी कंगना तोर बर साजे हे। तो जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर वीडियो में। ए बार संगवारी हो, मैं बहुत लेट वीडियो लाए हों, 5 दिन बाद वीडियो लाए हों। तो बात करथन वायरल चलत ट्रेंडिंग सॉन्ग के बारे में। तो जी हाँ संगवारी हो, आज बात करत हन ए सॉन्ग के बारे में, जेकर नाम हे मोर पैरी तोर बर बाजे। जी हाँ संगवारी हो, त ए सॉन्ग के जो सिंगर हे, एकर नाम मैं आप मन ला बता देथों, शुभम साहू अउ मोनिका वर्मा ए सॉन्ग ला प्रस्तुत करे, ए सॉन्ग ला गा हे, जेमा आप मन ला रोल करत हुए हिमांशु साहू अउ विभूति देशमुख देखे बर मिलही। संगवारी हो, गाना एकदम जबरदस्त हे, एकदम बढ़िया हे। एमा लड़की के जो गेटअप ला साउथ इंडियन लुक में दिखाए गे हे, अउ जो कि काफ़ी ज़्यादा अच्छा हे, अउ मोला तो काफ़ी ज़्यादा पसंद आथे गाना। एक ही बार में इतना अट्रैक्टिव लगथे अउ बार-बार सुने के मन लगथे। आप मन ला ये गाना कइसे लगिस हे, कमेंट करके बताहू, अउ एकर मन के जोड़ी के बारे में का कहना हे, एला भी बताहू। अउ आप मन ऐसे ही एल्बम सॉन्ग देखना चाहत हो कि नहीं चाहत हो, कमेंट करके बताहू। अउ कौन-कौन ये गाना ला सुन चुके हे, कमेंट करके बताहू। वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब।